जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बड़े होहू, मस्त होहू। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निशा डेली व्लॉग में आप सबके स्वागत हे। और अगर वीडियो में पहली बार आए हो तो like, comment, share and subscribe ज़रूर करहू। और अभी बज चुके हैं 11:30, खिड़की के पास बैठे हूँ, 11:30 बज चुके हैं। नहाए हूँ, बहुत टाइम हो गया नहाए, 1.5 घंटा हो गया, 1-1.5 घंटा, मतलब 10 बजे के करीब नहा, 10 बजे के बाद ही। तो अभी बैठे हूँ, फाल लगात हूँ साड़ी मन में। काबर अब शादी के सीजन आत हे ना, तो हमन ला अभी सगाई हो रहिस ना जेकर, तो ओकर शादी होने वाला है, तो ओकरे सेती जल्दी जल्दी में रेडी करत हूँ साड़ी मन ला, माँ के ला, दीदी के ला, संगवारी हो। त संगवारी हो, मैं खाना वाना खाहूँ, अभी खाना नहीं खाहूँ, आज मैं नाश्ता भी नहीं करे हूँ, कल नाइट में खाना भी नहीं खा रहे हूँ, हाँ। और अभी भी नाश्ता नहीं करे हूँ ना, अभी खाना भी नहीं खाहूँ, पता नहीं का होही। त चलो संगवारी हो, मैं खाना वाना खाहूँ, देखथों, खाए के मन तो नहीं है, कैसे तो मन नहीं करत है कल से। त मैं बाद में मिलथों संगवारी हो, मैं फाल वाल लगात हूँ। फाल लगात रहूँ त याद ऐसे कि मैं यहाँ व्लॉग शूट नहीं करे हूँ, मतलब दो बार ऐसे मोबाइल पकड़े हूँ व्लॉग शूट करे बर, लेकिन दीदी से वीडियो कॉल में बात होत रहिस ना, तो नहीं वो कर पाए। त चलो मैं बाद में मिलथों संगवारी हो, ठीक। संगवारी हो, शाम हो चुके हे और शाम के बजने वाला है 7:15। मैं मार्केट गे रहूँ, मार्केट मतलब वो राजिम वाले मन आहे ना, तो ओकर वजह से हमन ला गुपचुप, मोमोज ये सब खिलाए ले गे रहूँ। तो मैं तो व्लॉग शूट नहीं करे हूँ, शूट कर ले बोलिस हे, लेकिन अभी उतना मार्केट एरिया में कंफर्टेबल व्लॉग शूट नहीं कर पाऊँ मैं, हाँ। तो व्लॉग शूट नहीं करे हूँ। और अभी आ हूँ, मोमोज पैक करा के भी ला हूँ और पैक मतलब खा के भी आ हूँ। और देखो संगवारी हो, बिल्ली देखो कैसे करत, बिल्ली तमाशा करत हे, झा करत। त संगवारी हो, अभी तो मैं खाना नहीं बनाए रहूँ, आहूँ तो पूछे मम्मी ला कि का बनाओ ऐसे करके, तो अंडा भुंजी बनाना है। त मैं अभी दाल चावल चढ़ा दे हूँ और मैं यहाँ बनात हूँ खाना। देखो चढ़ा दे हूँ चावल और दाल ला, और ऊपर जाना है मोला। फिलहाल थोड़ा गैस ला कम कर देता हूँ। हाँ, फिर आहूँ ऊपर ले, एक बार जाके आ जाता हूँ। तो दूर से पता नहीं चल पाए ना संगवारी हो, आना फिर जाना पर बहुत मुश्किल हो जाता। तो चलो संगवारी हो, मैं ऊपर चलता हूँ। और देखो, ये देखो माँ कैसे चिल्लात हे। हाँ। ऊपर आत हूँ। संगवारी हो, दाल चावल पकत हे, मैं ह बैठे हूँ, एकदम गर्मी लग गए। आ हूँ त, आ हूँ सीधा दाल चावल रखे हूँ और फिर बैठे हूँ। आज मतलब आज अंडा बनाबो, अभी ये दे का सब्जी बनाबो कर कंफ्यूजन रहिस हे, त फाइनली पता चल गया अंडा भुंजी बनाना है। त पापा अंडा ला लिए, अंडा लही, ओकर बाद मैं ह भुंजी बनाहूँ। और मोर चावल ह डबकत हे संगवारी हो, रुको। ये देख। टपकत हे संगवारी हो चावल। बैठ जाते संगवारी हो। गर्मी में हलाकान हो गए हूँ एकदम। जब भी वीडियो बनाबे, कुछ बनाबे ना, कोई आवाज करी लइका मन ह, या तो ऐसने सब शोर शराबा होत रहथे। और दिन भर बहुत एती तेती में बीती संगवारी हो। और राजिम वाली जेकर सगाई रहिस ना, वो आज आए, मतलब कल के आए रहिसे, त वो बुआ घर रुके रहिसे, त ओमन आज आइसे इहाँ हमर घर, त आज रुके हे। तहान जही, रात तक ले जही उमन ह, मतलब अपन पर्सनल गाड़ी से आथे तो रात तक जही उमन ह, खाना वाना खा के। अउ मैं दाल चावल बनावँव अउ मोमोज वोमोज भी खाए हन। रोशनी नइ गे रहिस, जेकर सगाई होइस ना रोशनी, ओ नइ गे रहिस, नइ जाऊँ बोलिस। अब ज़्यादा नहीं घूम सके, एती ओती सगाई हो गे हे, अब शादी वादी के दिन आ गे दे। ओकर शादी के व्लॉग आही संगवारी हो। जे जे वीडियो में पहली बार आए हो ना, लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर करो और वीडियो शेयर कर दे रहो। मतलब सगाई वाले व्लॉग देखे ल मिले रहिस ना आप मन ला, अब शादी व्लॉग देखे ल मिलही। ये साल के पहला, मतलब पहला शादी अटेंड करहूँ मैं, हाँ। और व्लॉगिंग तो फर्स्ट ही हरे मा, त नहीं पता कैसे वो करहूँ, लेकिन ना अच्छा अच्छा व्लॉग देखे ल मिलही संगवारी हो आप मन ला। सब वीडियो शेयर करो संगवारी हो, अच्छा अच्छा मस्त वीडियो आही। और घूमे उमे भी जाबो ना कहीं कहीं, मतलब पिछले बार सगाई के टाइम में गे रहे, लेकिन पहुँचे सही टाइम में रहे, लेकिन सफ़र करबे और गाड़ी चलात जाबे ना तो वो हो जाथे, मतलब कहीं और जाके मन नहीं करे, आराम करे के मन लगथे। और सगाई के भी टाइम हो गे रहिस थोड़ा, मतलब 2 या 3 घंटा बचे रहिस, हमन पहुँचे ना तो सगाई चालू होए बर, मतलब दिमाग ना घूम जाथे, जैसे लगा डीजे बजा धुमाल होता। सीजन हे ना, त धुमाल डीजे आत रथे। अब बीच में मार्केट में गे रहेंव ना मोमोज खाए ला, त राज धुमाल देखे हो संगवारी हो, राज धुमाल गिसे। और उस दिन आए रहिस ना, वो गौरी कृपा रहिस, जे डीजे में हमन नाचे रहे ना खूब धुमाल में, ओ गौरी कृपा रहिस। त संगवारी हो, बहुत बातचीत हो गे। और मोर नेट ऑन हे त मैसेज आत हे, इतना परसेंट नेट यूज हो गया करके। त आज के व्लॉग अतने दूर तक हे संगवारी हो। अगर वीडियो अच्छा लगी तो like, comment, share and subscribe जरूर करो। वीडियो में पहली बार आए हो तो बेल आइकन के बटन ला जरूर प्रेस करो। ओके, बाय बाय, राधे राधे, गुड नाइट।